ये आकाशवाणी रईपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग स्मिता शर्मा के जय जोहार। अब आप सुनव आज के प्रमुख समाचार। आज देश भर म आयोजित राष्ट्रीय रोजगार मेला म 61,000 ले जादा युवा मन ला नियुक्ति पत्र सौंपे गीस। प्रधानमंत्री ह किहीन कि केंद्र सरकार ह भारत अउ विदेश म युवा मन बर नया मौका बनाए के प्रयास करत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नवा रईपुर अटल नगर के मानातूता म चित्रोत्पला film city and convention centre के भूमि पूजन करिन। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश अउ विदेश के लोगन ले अपन विचार साझा करहीं। अब समाचार विस्तार ले। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहीन कि केंद्र सरकार ह भारत अउ विदेश म युवा मन बर नया मौका बनाए के प्रयास करत हे। श्री मोदी ह आज नई दिल्ली म वर्चुअल माध्यम ले 18वां राष्ट्रीय रोजगार मेला म किहीन कि रोजगार मेला ह एक ठन संस्थागत व्यवस्था बन गे हे, जेखर ले युवा मन ला रोजगार मिलत हे। आज के कार्यक्रम म कतकोन सरकारी विभाग अउ संगठन म भर्ती होए 61,000 ले जादा युवा मन ला नियुक्ति पत्र दे गे हे। प्रधानमंत्री ह किहीन कि आज सौंपे गे नियुक्ति पत्र ह युवा मन ला राष्ट्र निर्माण बर आमंत्रण पत्र अउ विकसित भारत कोति ले जाए के संकल्प पत्र हे। एती रायपुर के आरंग म सीआरपीएफ ग्रुप केंद्र म घलो रोजगार मेला के आयोजन करे गिस। ए मौका म केंद्रीय राज्य मंत्री तोखन साहू ह प्रदेश के 400 ले जादा युवा मन ला केंद्र सरकार के आने-आने सुरक्षा बल बर नियुक्ति दे हे। ए युवा मन ह अब सीआरपीएफ, बीएसएफ, आईटीबीपी अउ एसएसबी जइसन प्रतिष्ठित सुरक्षा बल के हिस्सा बनके देश के सुरक्षा के जिम्मेदारी संभालही। समारोह म केंद्रीय राज्य मंत्री श्री तोखन साहू ह किहीन कि ये सिर्फ नियुक्ति पत्र नइ हे, फेर प्रधानमंत्री के विकसित भारत 2047 के संकल्प ला पूरा करे के दिशा म एक ठन बड़े कदम हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नवा रायपुर अटल नगर के मानातूता म चित्रोत्पला film city and convention centre के भूमि पूजन करिन। 100 एकड़ क्षेत्र म बनने वाला ये फिल्म सिटी म अति आधुनिक स्टूडियो, स्थायी सेट्स, स्कूल, अस्पताल, जेल, पुलिस स्टेशन अउ नदी पर्वत, कन्वेंशन सेंटर, जनजातीय सांस्कृतिक केंद्र, ई-बस सेवा अउ रिसोर्ट, प्री पोस्ट प्रोडक्शन के संगेच आवास व्यवस्था, फूड कोर्ट अउ तालाब गार्डन जइसन सुविधा होही। फिल्म सिटी के भूमि पूजन के बाद पत्रकार मन ले गोठबात करत मुख्यमंत्री ह मन ले किहीन कि छत्तीसगढ़ के विकास आज एक ठन नवा कड़ी जुड़ गे हे। कई बछर पुराना मांग ला पूरा करत आज चित्रोत्पला फिल्म सिटी के भूमि पूजन करे गे हे, जेखर ले प्रदेश के कला अउ प्रतिभा ला नवा पहचान मिलही। मुख्यमंत्री विष्णुदेव साय आज राजधानी रईपुर के पंडित दीनदयाल उपाध्याय ऑडिटोरियम म राष्ट्रीय सड़क सुरक्षा माह के अंतर्गत आयोजित राज्य स्तरीय सड़क सुरक्षा सम्मान समारोह म शामिल होइन। ए मौका म मुख्यमंत्री श्री साय ह किहीन कि जन जागरूकता ले सड़क दुर्घटना म कमी आही, यातायात नियम बर सजगता ही हमन ला जनहानि ले बचा सकत हे। मुख्यमंत्री श्री साय ह सड़क सुरक्षा के संदेश देवत खुद घलो हेलमेट पहिर के बाइक चालक मन के दल के संग स्कूटी चलाइन। कार्यक्रम म मुख्यमंत्री श्री साय ह राजधानी रायपुर के पंडरी म आधुनिक लाइसेंस सेंटर के कार्यालय भवन के भूमि पूजन अउ प्रदेश भर म मुख्यमंत्री ग्रामीण बस योजना के तहत 12 ठन नवा रद्दा म बस के संचालन के शुरुआत करिन। ए मौका म सड़क सुरक्षा मितान ल 25,000 अउ 5,000 रुपया के राशि दे गीस। एखरे संग सड़क सुरक्षा बर सुग्घर काम करइया चिकित्सा अधिकारी, यातायात सिपाही, वाहन चालक, भारत स्काउट गाइड के सदस्य, यूनिसेफ के प्रतिनिधि, एनएचआई के अधिकारी अउ एनएसएस अउ एनसीसी के कैडेट मन ल घलो सम्मानित करे गीस। राज्य आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू, ह भारतमाला परियोजना मुआवजा घोटाला मामला म गिरफ्तार तीन झन लोक सेवक के खिलाफ पहला पूरक चालान विशेष न्यायालय रायपुर म पेश करे हे। एमा आरोपी मन के सेती सरकार ला 40 करोड़ रुपया के नुकसान के खुलासा करे गे हे। ईओडब्ल्यू के मुताबिक, ए मामला म आरोपी दिनेश पटेल, लेखराम देवांगन अउ बसंती धृतलहरे ला पाछू बछर 29 अक्टूबर के गिरफ्तार करे गे रिहिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बढ़बो बाचे समाचार कोति। काली राष्ट्रीय मतदाता दिवस हे। ए मौका म निर्वाचन आयोग डहार ले काली नई दिल्ली म राखे गे कार्यक्रम म राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह नवा मतदाता मन ला मतदाता पहचान पत्र प्रदान करही। संगे संग ओमन ह तकनीक के प्रभावी उपयोग, चुनाव प्रबंधन अउ मतदाता जागरूकता बर आने-आने श्रेणी म पुरस्कार घलो प्रदान करही। कार्यक्रम म मीडिया बर घलो विशेष पुरस्कार दे जाही। उहें, केंद्रीय युवा कार्यक्रम अउ खेल मंत्रालय के अंतर्गत माय भारत रईपुर डहार ले काली 25 जनवरी के रईपुर म राज्य स्तर म मतदाता जागरूकता पदयात्रा के आयोजन करे जाही। ये रैली इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय ले शुरू होही। माय भारत के उपनिदेशक अर्पित तिवारी ह पत्रकार वार्ता म किहिन कि एक मजबूत राष्ट्र के नींव तभे बनथे, जब हरेक युवा नागरिक जागरूक होके निष्पक्ष मतदान करथे। ओमन बतइन कि पदयात्रा के दौरान पहिली घांव मतदान करइया मतदाता मन के सम्मान, मतदान के महत्व ऊपर जन जागरूकता कार्यक्रम अउ मतदाता शपथ कार्यक्रम कराए जाही। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश अउ विदेश के लोगन ले अपन विचार साझा करही। ये मासिक रेडियो कार्यक्रम के 130वां कड़ी होही। कार्यक्रम के प्रसारण आकाशवाणी अउ दूरदर्शन के जम्मो नेटवर्क, एआईआर न्यूज वेबसाइट अउ news on AIR mobile app म करे जाही। एकर सीधा प्रसारण एआईआर न्यूज, डीडी न्यूज, प्रधानमंत्री कार्यालय अउ सूचना अउ प्रसारण मंत्रालय के यूट्यूब चैनल म घलो होही। हिंदी प्रसारण के तुरते बाद आकाशवाणी क्षेत्रीय भाखा म घलो कार्यक्रम के प्रसारण करही। नवा रायपुर के पुरखौती मुक्तांगन म चलत रायपुर साहित्य उत्सव के दूसर दिन आज आने-आने सत्र के आयोजन करे गीस। कवि कथाकार अनिरुद्ध नीरव मंडप म साहित्य उपनिषद ले एआई तक विषय ऊपर केंद्रित परिचर्चा होइस, जेमा ट्रिपल IT नवा रायपुर के निदेशक डॉक्टर ओम प्रकाश व्यास, वरिष्ठ पत्रकार प्रफुल्ल केतकर अउ वरिष्ठ लेखक डॉक्टर गोपाल कमल शामिल होइन। लाला जगदलपुरी मंडप म छत्तीसगढ़ के लोकगीत, आज की हिंदी कहानियां, राष्ट्रीय मीडिया में बहस, डिजिटल युग के लेखक और पाठक, डॉक्टर अंबेडकर विचार पुंज की आभा विषय ऊपर केंद्रित परिचर्चा होइस। अइसने श्यामलाल चतुर्वेदी मंडप अउ अनिरुद्ध नीरव मंडप म होए आने-आने सत्र म वक्ता मन ह अपन विचार साझा करिन। एखर पहिली काली पहिली दिन देश के जाने-माने साहित्यकार स्वर्गीय विनोद कुमार शुक्ल अउ उंखर साहित्य के स्मरण करे गीस। स्मृतिशेष स्वर्गीय विनोद कुमार शुक्ल साहित्य की खिड़कियां विषय ऊपर राखे गे परिचर्चा म साहित्य, प्रशासन, पत्रकारिता अउ फिल्म ले जुड़े वक्ता मन ह उंखर व्यक्तित्व अउ कृतित्व म भावपूर्ण संवाद करिन। उहें, सुरजीत नवदीप मंडप म महिला साहित्यकार मन के विशेष काव्य पाठ संघरा काव्य अउ व्यंग के कतकोन सत्र आयोजित करे गीस, जेमा प्रदेश के आने-आने जगह ले आए नवा रचनाकार मन ह सहभागिता करिन। अइसने कवि पद्मश्री सुरेंद्र दुबे ला समर्पित ओपन माइक मंच म पहिली दिन चार ठन सत्र राखे गीस, जेमा प्रतिभागी मन ह अपन प्रस्तुति दीन। रईपुर साहित्य उत्सव के समापन काली होही, जेमा राज्यपाल रमेन डेका मुख्य अतिथि के रूप म मौजूद होही अउ अध्यक्षता प्रसिद्ध रंगकर्मी डॉक्टर सच्चिदानंद जोशी करही। आज राष्ट्रीय बालिका दिवस हे। एखर उद्देश्य समाज म नोनी मन के अधिकार अउ उंखर सशक्तिकरण बर जागरूकता फैलाना हे, जेखर ले ओमन ह राष्ट्र के विकास म अपन योगदान दे सकें। महिला अउ बाल विकास मंत्रालय ह पहिली घांव बछर 2008 म ए दिन के शुरुआत करे रिहिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह राष्ट्रीय बालिका दिवस के शुभकामना देवत किहिन कि आज नोनी मन ह हर क्षेत्र म आगू बाढ़त हें। उंखर ए संकल्प ला अउ शक्ति देवत हुए छत्तीसगढ़ सरकार ह नोनी मन के सुघर भविष्य बर पूरा तरीका ले समर्पित हे। खबर के मुताबिक, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी डहार ले 22 जनवरी 2015 के शुरू करे गे बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ योजना के वर्षगांठ देश भर म मनाए गीस। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। आज देश भर म आयोजित राष्ट्रीय रोजगार मेला म 61,000 ले जादा युवा मन ला नियुक्ति पत्र सौंपे गीस। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ह किहिन कि केंद्र सरकार ह भारत अउ विदेश म युवा मन बर नया मौका बनाए के प्रयास करत हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह आज नवा रायपुर अटल नगर के मानातूता म चित्रोत्पला film city and convention centre के भूमि पूजन करिन। अउ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी काली बिहनिया 11 बजे आकाशवाणी ले मन की बात कार्यक्रम म देश अउ विदेश के लोगन ले अपन विचार साझा करही। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।